राजा जी नारियर चुनरिया ले ले जाई हा घिउआ के दिया बार अइहा हो। ए राजा जी नारियर चुनरिया ले ले जाई हा घिउआ के दिया बार अइहा हो। हथुआ सहरिया से नरियर ले अइहा, पटना से लइहा चुनरिया हो। गंगा जल से नूर बिंदिया ले अइहा, माई के कर पूजैया हो, माई के कर पूजैया हो। हथुआ सहरिया से नरियर ले अइहा, पटना से लइहा चुनरिया हो। गंगा जल से नूर बिंदिया ले अइहा, माई के कर पूजैया हो। गुंगुल हुमाद पान के पतिया सबेरे घर धर जइहा हो। गुंगुल हुमाद पान के पतिया सबेरे घर धर अइहा हो। ए राजा जी नारियर चुनरिया ले ले जाई हा घिउआ के दिया बार अइहा हो। ए राजा जी नारियर चुनरिया ले ले जाई हा घिउआ के दिया बार अइहा हो। म्यूजिक बाय मारुति रिकॉर्डिंग स्टूडियो। दिया बार अइहा हो। नीति के घरवा पुराई के चौका अगना में धरब हम कलशा हो। सुनली है मैया हमनी के बिनती, मनवा में लागल हललसा हो, मनवा में लागल हललसा हो। नीति के घरवा पुराई के चौका अगना में धरब हम कलशा हो। सुनली है मैया हमनी के बिनती, मनवा में लागल हललसा हो। लिखल है मनोज माई के पाचाराया नील भजन गावेले हो। लिखल है मनोज माई के पाचाराया नील भजन गावेले हो। राजा जी